हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कांता प्रसाद जी की कथा। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। भगवान हा, राम हा धनुष धर के हे, अइसे बात नहीं। कइसे? वो धनुष धर के हे तिही हा राम हे, बांसुरी धर के हे तिही हा कन्हैया हे। संकट के समय में तोर सहायता कर दिस, संकट के समय में खड़े होगे दुख में, अरे वही तो भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कलयुग हे, अउ कलयुग में भगवान हा प्रत्यक्ष रूप में दर्शन नहीं दे, कोई न कोई, हाँ, के रूप बना के तोर सहायता कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कृपा हे भगवान के। तुलसीदास ल उसने दिस, ये चंदन घिसत रहय तुलसीदास चित्रकूट घाट में। हनुमान जी कहे रहिस, "जा चित्रकूट जा, उहेंचे भगवान तोला मिल जाही।" नान नान लइका बन के आगे भगवान मन, "बबा, ये चंदन ल घोरत हस ते लगा ले।" अइसे किहिस गा, अब ले लगा लेंव ना। अब लगइन अउ चलते चलिन। हनुमान जी कथे, "अई जी भगवान।" "काला आही गा?" "कहाँ कुहाँ भगवान?" हे नी, दू झन लइका मन आ रहिन, अरे वही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष धर के हे तिही भगवान हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जोन कोन रूप में तोला दर्शन दे दिस, उही ल पहिचानना हे ददा। ये भगवान के अनेक रूप हे, अउ हनुमान जी सबले पहिली आथे इसने जगह में। वो प्रथम श्रोता हे, सबले पहिली आही अउ सबले पाछू जाथे। हाँ, जे दिन ले कथा होही ते दिन ओकर ड्यूटी हे इहाँ रक्षा करे के। त तो गदा धर के गेट में खड़े हे बेचारा। हे नी, कोई प्रकार के इहाँ कलयुग के प्रभाव मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में विघ्न बाधा मत हो, ओकर रक्षा के। अउ जब तक कलयुग में हवे धरती में भजन होत रही, हनुमान जी सबके रक्षा करते रही। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। रावण आव, कइसे आत? त एके ठन मन में चिंता हे महाराज, तोर आशीर्वाद से छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गेंव। कइसे? चलत दसानन डोलत यवनी, मैं रेंगथों ते धरती डोलथे, दस दिक्पाल देवता मन मोर नतमस्तक हो जाथे। हे नी, अतका मोला प्रताप बना दे, लेकिन हाँ, मोर मरना काकर हाथ में हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे। अइसे किहिस नहीं, शिव जी कथे सब झन पूजा करे ल आथे ते जिए बर पूजा करे ल आथे रे, अब ते मरे बर पूजा करे ल आए हस। ये का बात हे? अरे जतका दिन में जीबे जीबे, मरबे ते समय देखे जाही। नहीं गा, बता दे ना काकर हाथ में मरहूं तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, रावण शिव जी ल कहाथे, मैं काकर हाथ में मरहूं तेला बता दे। हे नी, शिव जी ओतकी जुवार डेरी हाथ में एक ठन धनुष ल टांगे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष ल डेरी हाथ में टांगे हे। शिव जी कथे, तब मरबे ते दिन में मरबे जी, अभी ल काबर ते इच्छा करत हस मरे के? नहीं, बता दे न गा, काकर हाथ में मरहूं तेला बता दे। त डेरी हाथ में धनुष ल टांगे हे, अउ धनुष ल टांगे हे त शिव जी कथे, धनुष ल देखत हस रे? कथे, हव। ई धनुष ल टोरही ते तोला मारही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ल टोर दिही ना, तिही तोला मारही। रावण डेरी हाथ में शिव जी धनुष ल टांगे हे नहीं, त रावण ल फोसवा लागत हे वो। ई धनुष ल टोरही ते मोला मारही गा। रावण कठल गे गा, ये धनुष ल टोरही ते मोला मारही महाराज। शिव जी कथे, ये धनुष ल हल्का समझत हस ते। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? कतका वजन हे महाराज? कथे, एक धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक पृथ्वी के वजन हे ये धनुष हा। तब तो रावण हाँसे लग गे। हव। हे नी, एक धरती के वजन हे, तेला अलवा जलवा गांव के टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही ते बनेच असन टोरही। कइसे? एक झउंहा माटी ल उठा नइ सके रोजगार गारंटी में। हव, छोल छुला काम ल बना देथे। हे नी, आजकल आदमी तउ कोढ़िया हो जात। एक झउंहा अच्छा बोहा देबे नहीं, ते वो मई लोगन दरर जही गा एक गोदी माटी फेंकत ल। हम नी जान दाई, वह कनिहा कनिहा पिराथे, कथे दुखही फोकट में पाबे। हमर गांव के मन ला कहत भई, तुमन नी कहंव दाई हो, तुमन तो बने फेंकथो गा, हे नी? हाँ, तुंहर गांव तो छोले चुनी। जतका रोजगार गारंटी चलत उसने, हाँ, भूमि सुधार भले कहाथे, ओकरे सुधार होत हे। वो मेड़ ह बरोबर नी बने, भगवान कसम गा। त मेहनत आदमी करत हे, नी करे। अउ पहिली, हाँ, एक रापक गड्ढा, अइसे नापे, तोर बनी ल काटहूं कहाय। अब ते काट के बता, वो मेट ह कही अउ नाप कर, तोर ददा घर के ल देत हस। सरकार देत हे, जादा टिंग टिंग झन कर, तोर आवेदन दे देबो हम कहत। वो सरपंच के चले, न कहीं चले, अगले दारी वोट मांगे ल आबे तब बताहूं बाबू कथे। हे नी, जनता अब्बड़ जागरूक हे। हव, अब तो अउ जादा बढ़ही, काबर? वो वंदना योजना वाला जमा होही। एक-एक हजार हे, हैं? वो समूह में ततका पावर हे, त वंदना वाला में कतका पावर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये बात हे ददा, सुंदर। रावण कहे लगे, मोला अलवा जलवा थोरे मारे सकही, एक धरती के वजन हे धनुष, त एक-एक धरती के वजन धनुष ल कोन उठाही ददा? अब एला टोरही ते मोला मारही, त अलवा जलवा नी मारे, मारही ते बनेच असन ह मोला मारही। त एक काम कर न महाराज। कइसे? ये धनुष ल मोला दे दे न गा। त एला का करबे रे? त तिही त कथस गा, ये धनुष ल जे टोरही ते मोला मारही कहिके। त ये धनुष ल मैं लेके अपन घर के पिछोत में राखे रहूं। हव, अउ टोरइया आही, अउ टोरही, अउ टोरही त आवाज करही। नानचन संडेवा ल टोरबे त पट ले बाजथे, काड़ी ल टोरबे त आवाज करथे, त एक-एक धरती के वजन हे धनुष ह, अउ टूटही त आवाज नी करही, अउ आवाज करही तहन निकलहूं। हे नी? अउ शिव जी के धनुष ल टोर दे कहिके वो टोरइया सन झगरा करहूं। अउ तें त कहत हस, वो टोरइया मारही तहन मर जाबे कहिके। कइसे? एको दुरहा पट दिही तहन प्राण ह निकल जाही कहत। रावण के बात ल सुन के शिव जी हाँसे लग गे, अरे, मरना ल अतका सरल समझ गे हस रे। कइसे? मृत्यु आही नहीं, ते सरल नहीं होय बेटा। कोन जनी का रूप में आही वो ह? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक्सीडेंट के रूप में आही, धुन फांसी होबे, कइसे? धुन कन्हो म भोसा भोसी के मरबे, हे नी? धुन कोनो तोला डेमो करान दिही। मृत्यु के अब्बड़ रूप हे। हाँ, हार्ट अटैक होही, धुन ब्लड प्रेशर बढ़ जाही, कइसे? धुन तोर मुंह म आगी लुठी ल डार दिही। मरइया कई ठन रद्दा, अउ जिए के एको ठन रद्दा हे? एके ठन रद्दा हे ददा जिए के, राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मरे के अब्बड़ रद्दा। त गा, मैं ये साल महूं हॉस्पिटल चल देंव, टाइफाइड हो गे रिहिसे, इदहुल हो रिहिसे, इदे आघू वाली। हाँ, वो कमरा म रिहिसे, मैं ये कमरा म रेहेंव। हे नी? पूछथों, "कहाँ हे तोर बाबूजी?" कथों, "नी आहे गा।" "त कोन ला लाने हे?" "तोर दई ला।" हे नी? दई ल लाने हन, वहू ल टाइफाइड होय, महूं ल होय भइया टाइफाइड। कइसे करबे अब? हे नी? हव, ते दुकान में कमात हस, तेला दे, मैं कीर्तन में कमात हों, तेला दे। कइसे करबे? दे ला लागहीच का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान कब समय का लगा दिही, तेकर कोनो गारंटी हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "ये धनुष ला मोला दे दे महाराज।" "त एला लेग जाबे रे, एक-एक धरती के वजन हे।" कथे, "दे न गा, मैं लेग जाहूं।" कहिस, "फेर दे, ये लेगबे डायरेक्ट जेकर मढ़ाना हे, तीच कर मढ़ाबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ा पारे नी, त ये धनुष के वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के वजन होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन धरती के वजन, अउ तीन-तीन धरती के वजन होही नी, त तोर बबा नी सके उठाए ले लगिसे। एक धरती के वजन ला ले देख, तोला मैं दूहूं तब, हव, हे नी? हव, लेगबे, अउ कोनो कर मढ़ा पारे, तेकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के वजन होही, अउ तीन पृथ्वी के वजन होही, त उठाना असंभव हे बेटा। कथे, "दे न गा, मैं लेग जाहूं," किहिस। अउ रावण जिद्दी तो वो धनुष ल धरिस, अउ चले जात हे पसीना म तरबतर। अउ धनुष ल धर के गिस नहीं, देवता मन के आसन डोले लग गे गा। तब काबर डोलत हे? अरे शंकर जी धनुष ल दे दे हे रावण ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये धनुष ल लेग गे लंका नहीं, त लीला बिगड़ जही भइया। यहू शंकर जी, जी जेला पाथे तेला वरदान देथे, जेला नहीं तेला दे देथे। अब ये धनुष में लीला हे। कइसे? अब ये धनुष ल लंका लेग जाही तो लीला बिगड़ जाही। कइसे करा? कथे चलो ब्रह्मा जी कर जाबो। त ब्रह्मा कर पहुंचिन, ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। एती ल देख ना, वो लइका बनात हे, अंते ल देखथस। ध्यान एती रहय, ओती नहीं। हे नी? त गा, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही। दई के पेट में आथे का? धुन फूलबहारम ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमर मन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे? कइसे एक के दिखथे, आ कथे जांवर जी आय बहिनी, हमर गांव तो तीन ठन आहे अभी। टीबर रोड, वाह, क्षेत्र के 4 किलोमीटर नी जानव, तीन झन। हाँ, एक झन ह निपट गे, दू झन बांचे। हाँ, उही लइका ल काली भागवत में कृष्ण भगवान बना दे रहे। अरे बांच गे रे बाबू, चल भगवान बन जा कही। हे नी, कृष्ण जनम होई तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दया तो मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन। अभी रोड ल पूरा जाम कर देथे रात के गाड़ी म आबे ते। हव, न वो कहाँ सुतही बिचारा ह, रोड में सुते रहो, हे नी? हव, मनमाने बजाबे त घुचथे, ट्रक वाला मन तो नीच घुचाए, ले चल कही। हव, अइसे अइसे स्थिति हे गा, काय करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट हो गे, मुर्गी वो सुकुरदुम हो जाथस, कुकरी नी समझथस, वो बक खा गे। काला कथे दई कहे गा। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे, मुर्गी तो अउ का। अब मुर्गी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट में 80 ठन, तीन घांव हो गे 150। अब मनसे मन के 150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कथों मैं। कइसे? वो सरकार कती चौंर ल बंद कर रे, नी सकन कही। इहाँ एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे, 150-150 ल कइसे करते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ब्रह्मा मन कर पहुंच गे देवता मन, त्राहि माम प्रभु। कथे, का बात हे जी? कथे, का बतान, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो धनुष ला दे दे हे गा। कोन हा? शंकर जी हा। कोन ला? रावण ला। अउ लंका लेगत हे। ब्रह्मा कथे, यहू शंकर जी जी, जेला पाथे तेला वरदान देथे, जेला नहीं तेला दान कर देथे भाई। लीला बिगड़ जाही, कइसे करां? कथे, चलो शिव जी करा की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता मन भगवान शंकर जी कर पहुंचे लग गे। बोल बाग मन होहे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बतान महाराज, रावण ल धनुष ल काबर दे दे गा? अगर लंका लेग जाही धनुष ल नहीं, त लीला बिगड़ जाही महाराज। शिव जी कथे, तुमन ल उही चिंता हे जी? अरे नी लेगे सके गा, एकक धरती के वजन हे तेला लेगे सकही। वो जिद में मांग दिस ते दे देंव मैं। एकक धरती के वजन ला लंका लेगे सकही रावण ह? त अउ देवता रहय ते मन कथे, काला नी सकही, इहाँ ले उठा डारे। वो धार सुरतात सुरतात लेगही कहाथे। हे नी? अउ का जाने शिव जी के हे, जेकर मढ़ाबे, हे नी? उच कर मारना चाहिए, अउ गलत जगह मढ़ाय त ओकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के वजन होही, हे नी? अउ लंका लेगना कोई मामूली बात हे? अइसे शिव जी जानत हे नी लेगे सके कही, लेकिन देवता मन के मन में विश्वास रहय त तो देवता मन कथे काला नी सकही, ए ह गांजा मांजा पिए रथे यार, जेला पाथे तेला दे देथे कहाथे। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नी होय जी, ले भाई ओकरो व्यवस्था कर देथों कि। त ओतकी जुवार गजानंद ला बलाय लग गे, खड़े हो गे, प्रणाम पिताजी। कथे, खुश रहो, का बात हे? अरे देवता मन के संशय ल दूर कर दे रे भाई। कइसे? रावण ह धनुष ला धर के लंका जात, अतकी काम कर दे, ओला लेगे ल मत सके ओ धनुष ला। कथे, हव पिताजी, आज्ञा के पालन होही। रावण पसीना म तरबतर ओ धनुष ला धर के जात हे, ओती ले गजानन ह चरवाहा बन के आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरवाहा।